तो भैया का चलना है थोड़ा बहुत। हाँ। लेकिन जब सोहर चलता भैया के नाम सब होता है और क्या? तो आप आगे आओ जे और देखल जा अगुआ अगुआ आप हैं ही आप। जब आप नाचे जी तब आपके देख के सब नाचे। नहीं हाँ। अगुआ है आइए पकड़ के लाल बजा हर नकिया तो होवे जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। नकिया तो होवे जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। नकिया तो होवे जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। ललना बुहावा ललना बुहावा जदवा सुरू जहवा तय सगरुआ जोर भैले हो। ललना बुहावा जदवा सुरू जहवा तय सगरुआ जोर भैले हो।